दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि सम्पयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजेनिसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धेय भिक्षु कन्यासार स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य। लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। दिवंगत जिमि बा बेखाज्योति बज्राचार्य, मां हेरामाया बज्राचार्य व दिवंगत बा वीरबहादुर शाक्य व मां दानमाया शाक्ययात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, पिपलबोट सिनेमा रोड हेटौँडा। सजला डंगोल, सम्पदा सुवाल, डल्लु येँ। चक्रमान डंगोल, शान्ति डंगोल, डल्लु येँ। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दिवंगत गौरीदास नकर्मीयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तिरिमय्जु लक्ष्मी नकर्मी, काय् दिपेश नकर्मी, बालकुमारी यल। दिवंगत बाज्या मानु महर्जन, बजे लक्ष्मी महर्जन, बा तरिबाबु महर्जन, मां मय्जु महर्जन, कका नारायण महर्जन, काकी सेतीमाया महर्जन, दाइ तीर्थ महर्जन व बेखा नारायण महर्जनयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नानी छोरी महर्जन, डल्लु आवास येँ। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु ज्याझ्वःया दाता पुल्चोक निवासी दिलराज शाक्य व चम्पानानी शाक्यया सुपुत्र श्री धीरज शाक्य मत्यवं हे दिवंगत जूगुलिं वय्कः सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना यानाच्वना। एइपसिक धार्मिक कार्यक्रम सुमंगल विहार परिवार। श्री सुमंगल विहार लुक्सिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिकसं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु स्वयंपाखें पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं पञ्चशील ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च। अथो निब्बान सम्पत्तिमिना ते समिज्झतु। यमं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। तिसरणगमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। अप्पमादेन सम्पादेथ। अय्‌पसिको ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु स्वयम्पाखें बुद्ध पुजा याका बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं बुद्ध पुजा यानादीत इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्ञाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मासम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ pādapaṃsu varuttamaṃ. Buddhe yo khalito doso buddho khamatu taṃ mamaṃ. Buddhaṃ jīvitapariyantā saraṇaṃ gacchāmi. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Namo tassa niyyānikassa dhammassa ye ca dhammā atītā ca ye ca dhammā anāgatā paccuppannā ca ye dhammā ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ dhammo me saraṇaṃ varaṃ etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vande dhammañca dvidhaṃ varaṃ dhamme yo khalito doso dhammo khamatu taṃ mamaṃ. Dhammaṃ jīvitapariyantā saraṇaṃ gacchāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Namo tassa bhagavato ariyapuggalā mahāsaṅghassa, ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghañca tividhuttamaṃ, saṅghe yo khalito doso, saṅgho khamatu taṃ saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Adhivāsetu no bhante pāṇīyaṃ upanamitaṃ anukampaṃ upādāya paṭiggaṇhātumuttamaṃ. Adhivāsetu no bhante khajjakaṃ upanamitaṃ anukampaṃ upādāya paṭiggaṇhātumuttamaṃ. Adhivāsetu no bhante अनुपनामि तं उपादाय पटिगृह्णातुमुत्तमं। घनसारं पदित्तेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं पूजयामि मुनिन्दस्स सिरिपाद सरोरुहे। पूजेमि कुसुमेनानेन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं विलायाति यथा हि धम्मे कायो तथायाति विनासभावो। गन्धसम्भारयुत्तेन धूपेन सुगन्धिना पूजय्ये पूजनीयानं पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चेतियं सब्बथानेसु पतिट्ठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अच्चयं खम मे भन्ते भूरि पञ्ञो तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय शुद्धचेतसा चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं कसुतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बे तुत्तमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यदीप्सितं बोधि पुस्सन्तो अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजे। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजे। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजे। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा ब्याधि मरणं परिमुञ्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे समागमो सतं समागमो याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। यैपसिगु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पुण्यरत्न महास्थविरपाखें धम्मपदया मल्ल बगय् च्वंगु गाथाया विषयलय् धर्मदेशना बिया बिज्याःगु दु। थुगु धर्मदेशना छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नत्थि रागसमो अग्गी, नत्थि दोसो समो गहो, नत्थि मोहसमं जालं, नत्थि तण्हा समा नदीति। श्रद्धालु सकल उपासक उपासिकापिं, झी थन सकल उपासक उपासिकापिं लय्‌लय्‌पतिकं सुमंगल विहारय् जुया वयाच्वंगु अमाइ बुद्ध पुजाया कार्यक्रमसं छलपोल छिकपिं सकलें तसकं श्रद्धापूर्वकं सहभागी जुया वयाच्वंगु जुल। थौं छलपोल छिकपिंगु लागि भगवान बुद्धं कना बिज्याःगु अमूल्यगु उपदेश छत्वाःचा कने त्यना। वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेश ला समुद्रय् दुगु जल स्वयाः नं अप्वः वसपोलं उपदेश कना बिज्यात। उकिं मध्ये नं भ्याभतिचा उपदेश छलपोल छिकपिन्त कनेगु मतिइ तया। गुगु थ्व उपदेश धम्मपद ग्रन्थय् मल्ल वर्ग धकाः दु। उकी 17औं गाथा थुकियात कयाः उपदेश कने त्यना। न्हाचः नं जिं थ्व गाथा वाचन याये धुन। नत्थि रागसमो अग्गी। थ्व राग समान मि मेगु छुं हे मरु हं। नत्थि दोससमो गहो। थ्व द्वेष स्वभाव थुकियात समान याये फुगु मेगु छुं गुगु प्रकारया ग्रह नं मरु हं। नत्थि मोहसमो जालं। थ्व मोह स्वभाव, मूर्ख स्वभाव थुकियात समान याये फुगु जाल, अथे मखुसा जाल हे धाइ झीसं नं ला, पंजः धकाः नं धाइ। थ्व मोह स्वभावयात समान याये फुगु, तुलना याये फुगु मेगु छुं हे जाल नं मरु हं। नत्थि तण्हा समा नदी, तृष्णा समानगु खुसि मरु हं। भगवान बुद्धयागु थ्व उपदेश। थ्व उपदेशयात स्वयावनीबलय् प्यता कारण वसपोलं कना बिज्यात। राग, द्वेष, मोह, अनंलिपा तृष्णा। थ्व प्यता स्वभावया बारे वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याःगु जुल। थ्व उपदेश भगवान बुद्धं कना बिज्याःगु छगू कारण दु। भगवान बुद्ध श्रावस्ती च्वंगु जेतवनाराम विहारय् बास यानाच्वंगु अवस्थाय् धर्म श्रवण याये लागि वयाच्वंपिं न्याम्हय्सिगु कारणयात कयाः थ्व उपदेश कना बिज्याःगु जुयाच्वन। आः झी नं थन छु याः वयाच्वना? धर्म उपदेश न्यं वयाच्वना। बाखं न्यं वयाच्वना। आः थ्व हे उपदेशयात नेपाल मण्डल टिभीपाखें नं स्वयाच्वंगु दइ। थथे हे भगवान बुद्धयागु उपदेश न्यने धकाः वःपिं न्याम्ह व्यक्तिपिंगु कारणयात कयाः वसपोल भगवान बुद्धं न्हाचः जिं ब्वनागु गाथा, थ्व राग समानगु म्ये म्यःगु मरु हं। वथें हे थ्व द्वेषयात समान याये फुगु ग्रह मेगु छुं हे मरु हं। थ्व मोहयात समान याये फुगु जाल मेगु छुं हे मरु हं। तृष्णायात समान याये फुगु खुसि मेगु छुं हे मरु। वसपोलं थ्व कना बिज्याःगु व न्याम्ह उपासकपिंगु निमित्तयात कयाः भगवान बुद्धं उपदेश कना बिज्यात। वसपोलया उपदेश आदि कल्याण, मध्य कल्याण, पर्यवसान कल्याण। वसपोलया उपदेश गन थाय् छुं गनं जक हे कुं ख्यनीथाय् दु धयागु दइ मखु का। वसपोलया उपदेश सुरुं नं तसकं बांलाः। मध्य कल्याण कनावनीगु बिचय् थ्यनीगु अवस्थाय् अन नं बांलाः। पर्यवसान कल्याण वसपोलया उपदेशया अन्त्यय् नं तसकं हे बांलाः। गुलिं गुलिं अवस्थाय् उपदेश कनीपिंगु उपदेश न्यनीबलय् सुरुं बांलाः, बिचय् म्हाइपुसे च्वं, हानं लास्टय् न्ह्याइपुसे च्वं। गुलिं गुलिं सुरुं म्हाइपुसे च्वं, बिचय् वंलिसे भचा न्ह्याइपुसे च्वं, हानं लास्टय् जुल कि हानं म्हाइपुसे च्वं। भगवान बुद्धयागु उपदेश धकाः धइगु धर्मय् उल्लेख यानातःगु दु कि आकाशं गथे वा वइगु खः, अथे हे सलल्लं न्ह्यानाच्वनी हं वसपोलया उपदेश। वथें हे पहाडय् च्वंनिसें कुतुं वइगु झरनायागु लः गथे अतुत रूपं दिपाः मदय्क कुतुं वयाच्वनी, अथे हे वसपोलया उपदेश चाहिँ सलल्लं न्ह्यानाच्वनी हं। आदि कल्याण, मध्य कल्याण, पर्यवसान कल्याण, वसपोलया उपदेश उलि प्रभावकारी। आः थ्व उपदेश न्यं वःपिं न्याम्ह मध्ये न्याम्हय्सिगु न्यागू स्वभाव। भगवान बुद्धं उपदेश कनाच्वनीगु अवस्थाय् आनन्द भन्ते नं भगवान बुद्धयात पंखां गाय्काच्वनी। व हे अवस्थाय् भगवान बुद्धं उपदेश कनाच्वनी, झरनां लः हयावः थें, आकाशं वा वइबलय् वा वः थें सलल्लं न्ह्यानाच्वंक। अले उपदेश न्यंवःपिं मध्ये न्याम्ह मध्ये दकलय् न्हापांयाम्ह भगवान बुद्धयागु उपदेश न्यन्यं न्यन्यं छु यात? उपदेश न्यन्यं न्यन्यं झुकु झुकु धाय्क द्यनाच्वन, न्ह्यः वय्काच्वन। आः झी नं उपदेश न्यनीपिं उपासक उपासिकापिं मध्ये स्वया वंसा दये फु। उपदेश सुरु जुल कि झुकु झुकु न्ह्यः वः। भगवान बुद्ध थें जाःम्हय्सिगु उपदेश न्यन्यं न्यन्यं झुकु झुकु न्ह्यः वय्कीपिं दःसा जिपिं थें साधारणपिन्सं बाखं कनीबलय् ला न्ह्यः वय्केगु। आः उकियात छु धाये? झी उपासक उपासिकापिं नं दु, झुकु झुकु न्ह्यः वय्कीपिं छम्ह। अले भगवान बुद्धयागु उपदेश न्यन्यं न्यन्यं मेम्ह छम्ह दुलय् गय्म्ह ले धकाः धायेबलय् पतिचां जमिनय् खेत्तु ख्यनाच्वनी, कुत्तु कुलाच्वनी। भगवान बुद्धं अय् बांलाक उपदेश कनाच्वंगु दु, तर पतिचां छु यानाच्वन? जमिनय् कुत्तु कुलाच्वन, दिपाः मदय्क। अनं लिपा चाहिँ स्वम्हम्ह गय्म्ह ले धकाः धायेबलय् भगवान बुद्धं उपदेश न्यनाच्वंगु न्यन्यं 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 सुतुक्क पिहां वनाः चाहिँ सिमा छम्ह ज्वनाः सिमा कचा संकाच्वन। दिपाः मदय्क सिमा कचा संकाच्वन। अले अनं लिपा मेम्ह छम्ह सु ले धकाः धायेबलय् भगवान बुद्धं अय् बांलासे च्वंक न्ह्याइपुसे च्वंक उपदेश कनाच्वन। उपदेश न्यन्यं न्यन्यं आकाशय् स्वयाच्वन। अले मेम्ह छम्ह दु गय्म्ह ले धकाः धायेबलय् भगवान बुद्धयागु उपदेशयात तसकं हे श्रद्धापूर्वकं मन तयाः न्यनाच्वंम्ह। आः थ्व न्यागू प्रकारया स्वभाव दुपिं। आः थ्व न्यागू प्रकारया स्वभाव मध्ये जि नं छुं गुके लाः ला बिचाः याना बिज्याहुँ छकः। आः भगवान बुद्धयागु पालय् थ्व न्यागू प्रकारया चरित्र स्वभाव दुपिं का। छम्ह झुकु झुकु न्ह्यः वय्काच्वन, छम्ह चाहिँ पतिचां कुतुकुलाच्वन, छम्ह चाहिँ सिमकचा ज्वनाः संकाच्वन, छम्ह चाहिँ आकाशय् त्वलय् जुयाः स्वयाच्वन, छम्ह चाहिँ बाखं न्यनाच्वन। बाखं न्यना च्वच्वं च्वच्वं, उपदेश कना च्वच्वं च्वच्वं लास्टय् उपदेश कने सिधये धुंकाः आनन्द भन्ते नं भगवान बुद्धयाके न्यना बिज्याइ जुयाच्वन, भगवान शास्ता, छःपिन्सं उपदेश कना च्वच्वं च्वच्वं जिं पंखां गाय्काच्वना। बाखं न्यनाच्वंपिं मध्ये जिं न्यागू चरित्र स्वभावयापिं जिं खना। थ्व छु खः, छु कारणं जुल थ्व? थ्व छु कारणं जुल धकाः भगवान बुद्धयाके न्यंबलय् थ्व चाहिँ इमिगु थ्व जन्मय्गु संस्कार गति जक मखु, संसार गति जक मखु। थ्व चाहिँ गय् ले धकाः धायेबलय् थ्व चाहिँ थ्व जन्मय्गु जक मखुसे थ्व संसारय्गु गति हं इमिगु। संसार गति धकाः धइगु स्वया बिज्याहुँ। थ्व जन्मय् जक मखु, जन्म जन्म पतिकं वयाच्वनीगु पति चिज। अय्जुयाः भगवान बुद्धयागु उपदेश धकाः धइगु गय् ले धकाः धायेबलय् झीसं सीके माः कि जि गय्म्ह खः। थःम्हं थःत म्हसीकाः यदि थःगु बांमलाःगु चरित्र स्वभाव लक्षण दःसा उकियात परिवर्तन यायेगु, उकियात भिंका यंकेगु भगवान बुद्धयागु उपदेश हे व का। छाय् ले धकाः धायेबलय् थौं झीके बांमलाःगु संस्कार गति लक्षण दयेफु, तर थौं जक मखु, मेगु जन्मय् नं वइ। मेगु जन्मय् जक मखु, हानं वयां मेगु जन्मय् नं वइ। अले भगवान बुद्धं कना बिज्यात कि थ्व न्याम्हय्सिगु थ्व स्वभाव थ्व जन्मय् जक दुपति मखु, इमिगु संसार गति हं व। इमिसं संसारय् दय्कावःगु बानी हं व। आनन्द, छं छु बिचाः याना? व बाखं न्यन्यं न्यन्यं झुकुं झुकुं न्ह्यः वय्कीम्ह सु? व बाखं न्यन्यं न्यन्यं झुकुं झुकुं न्ह्यः वय्कीम्ह थ्व अनन्त संसारय् अनन्त बार व जन्म काये धुंकल हं। अनन्त बार जन्म कयाः नं जुजुं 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 लिपा चाहिँ व 500 वर्ष अतुत रूपं, 500 जन्म अतुत रूपं चाहिँ व नाग जुयाः जन्म कयावःम्ह। विभिन्न थासय् थ्व संसार धकाः धइगु तसकं आश्चर्ययागु पति चिज खः। भगवान बुद्धं छु कना बिज्याः? व मनू तिरिसन योनि, तिर्यक योनि नं जन्म कया वये धुंकल। व थें व मनू दुर्गति नं जन्म कया वये धुंकल। आनन्द, व मनू देव ब्रह्म जुयाः नं जन्म कया वये धुंकल। व मनू अनन्त बार मनुष्य लोकय् नं जन्म कया धुंकल। तर व अपाय्‌कःगु संसारय् 500 जन्म चाहिँ नाग जुयाः जन्म कया वये धुंकल हं। संसार धकाः धइगु अय् का। झी थौं मनू जुयाः जन्म कयाच्वना। थ्व संसारय् झीपिं नं दुर्गति ग्वःकः वना वये धुंकल जुइ। थ्व संसारय् ग्वःकः झीपिं पशुपंक्षी जुयाः जन्म कया वये धुंकल जुइ। थ्व संसारय् झीपिं देव ब्रह्म जुयाः झीपिं नं जन्म कया वये धुंकल जुइ। तर थ्व जन्मय् मनू जुयाः जन्म कया वयाच्वना। संसार धकाः धइगु अय् चिज का। थ्व संसार धकाः धइगु ल्याःचाः मरु। भगवान बुद्धयाके छकः प्रश्न याइगु जुयाच्वन, संसार गपाय् हाकः? संसार गुबलय् सुरु जुल? थ्व संसार गुबलय् अन्त जुइ? थथे न्यनीबलय् भगवान बुद्धं थुकियात जवाफ बिया बिज्याइ। छगू योजन हाकः दुगु, छगू योजन धायेबलय् किलोमिटरया हिसाबं करिब 16-17 किलोमिटर छगू योजन धकाः धायेबलय्। छगू योजन हाकः दुगु, छगू योजन ब्या दुगु, छगू योजन उचाइ दुगु। धायेबलय् चारैतिरं छु ले छगू छगू योजन धाये, 16-17 किलोमिटर दुगु छगू नँयागु बाकस दु हं। व नँयागु बाकसय् छु जाय्‌कातःगु दइ? तू जाय्‌कातःगु दइ। 100 वर्षय् छकः छगः तू लिकायेगु। तू लिकयाः चाहिँ झीसं छु यायेगु ले? छखि तयेगु। हानं 100 वर्षय् छकः छु यायेगु ले? हानं मेगु छगः तू लिकयाः छखि तयेगु। जुजुं जुजुं 100 वर्षय् छकः छगः तू, छगः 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 यानाः तू लिकाकां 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 अप्पाय्‌गु नँयागु बाकसय् च्वंगु तू छन्हुया दिनय् ल्याः खनी सिधइ हं। भगवान बुद्धं कना बिज्यात कि अप्पाय्‌गु नँयागु बाकसय् जाय्‌कातःगु तू चाहिँ 100 वर्षय् छकः छगः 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 यानाः ल्याः खनी क्वचाइ, तर संसार उइस्यां नं अप्वः हं। उइस्यां नं ताहाकः हं। झीपिं थ्व संसारय् जन्म कयागु बार उइस्यां नं अप्वः जुइ हं। हानं भगवान बुद्धं उदाहरण कना बिज्यात। गंगा नदी, इन्डिया वंपिन्सं खं जुइ। थ्व गंगा नदी फि गुलि दु? सुरुंनिसें अन्त्यय् तक फि छगः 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 यानाः ल्याः खनीगु सम्भव दु ला? सम्भव मरु। थ्व गंगा नदी गुलि नं फि ग्वः दु, छगः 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 यानाः ल्याः खनाः चाहिँ थुलि दु धकाः चाहिँ सुनानं हिसाब किताब यानाः धाःसां नं संसारय् झीपिं थ्वकः थुलि बार झीपिं जन्म काये धुन धकाः चाहिँ हिसाब किताब पिकाये फइ मखु। गंगा नदी च्वंगु फि छगः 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 यानाः ल्याः खनाः हिसाब पिकाये फु, तर झीपिं थ्व संसारय् जन्म कयागु बार चाहिँ हिसाब यानाः धाये फइ मखु। आः व झुकु झुकु न्ह्यब्वय्‌कीम्ह संसारय् चाहिँ 500 गु जन्म चाहिँ 500 पटक चाहिँ अतुत रूपं चाहिँ नाग जुयाः जन्म कयावःम्ह। नाग राक्षस जुयाः जन्म काइपिं तसकं हे तंकुलुत। छुं धाल कि झ्वाट्ट तं वय्‌कीपिं, छुं छकूचा धाये मज्यू, अन भैरव जागे जुइ थें जागे जुइपिं दुनि झी मनूतय् उयो चरित्र स्वभाव दुपिं। अथे तं कालित तं वय्‌कीपिं रिसालुपिं चाहिँ नाग जुयाः जन्म काःवनी। अय्‌पिं रिसालुपिं चाहिँ राक्षस जुयाः जन्म काःवनी। अय्‌सा थ्व झुकु झुकु न्ह्यब्वय्‌कीम्ह चाहिँ 500 वर्ष तक चाहिँ व नाग जुयाः जन्म कयाव व हे संस्कार मनू जुयाः नं वं त्वःते मफु हं। अनं लिपा मेम्ह छम्ह मनू दु छु ले, पतिचां कुतु कुलाच्वनी, पतिचां कुतु कुलाच्वनी। व संस्कार गय् संस्कार ले? भगवान बुद्धं कना बिज्यात, थ्व मनू नं अनन्त बार दिव्यलोकय् जन्म कया वये धुंकल। थ्व मनू नं अनन्त बार ब्रह्मलोकय् जन्म कया वये धुंकल। अनन्त बार पशुपंक्षी जुयाः जन्म कया वये धुंकल। नरकय् वनाः जन्म कया वये धुंकल। तर अतुत रूपं 500 जन्म चाहिँ व मनू छु जुयाः जन्म कया वये धुंकल? दलबुइँ जुयाः जन्म कया वये धुंकल। 500 वर्ष। दलबुइँ धइपिं गय्‌पिं ले? झी बुँइ वनीबलय् चाखे दुने कुतु चा चाहिँ कुतु कुला चा ह्वः खँ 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 झन झन दुन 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 दुहां। 500 जन्म चाहिँ दलबुइँ जुयाः जन्म कया वये धुंकल हं। निम्ह। अले मेम्हपट्टि मनू गय्‌म्ह ले धकाः धायेबलय् सिमा कचा ज्वनाः चाहिँ संकाच्वनी। भगवान बुद्धं उपदेश कना बिज्यानाच्वंगु दु, तर चाहिँ सिमा कचा ज्वनाः संकाच्वन। थ्व धायेगु मात्रं छकसं सी धुंकल जुइ, थ्व मनू 500 जन्म छु जुयाः वःम्ह धकाः धाये म्वायेक सी धुंकल जुइ। व मनू नं दिव्यलोक, ब्रह्मलोक, नरक, प्रेतलोक इत्यादि थासय् अनन्त बार जन्म कया वये धुंकल। मनुष्य लोकय् नं अनन्त बार जन्म काये धुंकल। तर चाहिँ अतुत रूपं 500 गु जन्म तक चाहिँ व मनू छु जुयाः जन्म कायेवल? माकः जुयाः जन्म कायेवल। माकः जुयाः छगू सिमां मेगु सिमाय् तिंगु नयेगु, छगू सिमां मेगु सिमाय् तिंगु नयेगु, व संस्कार चाहिँ मनू जुयाः जन्म कयाः नं वं त्वःते मफु। भगवान बुद्धं कनाबिज्याःगु उपदेश न्यन्यं न्यन्यं सिमकचा ज्वजं ज्वजं सिमकचा संकाच्वन। अले अनं लिपा मेम्ह मनूतं छु ले आकाशय् त्वले जुयाः जक स्वयाच्वन। आनन्द, थ्व मनू नं अथे हे दिव्यलोक, ब्रह्मलोक, दुर्गति, तिर्यक लोक इत्यादि थासय् अनन्त बार थ्व मनू नं जन्म कयाः वये धुंकल। तर चाहिँ अतोत रूपं 500 वर्ष तक चाहिँ व मनू छु जुयाः जन्म कयाः वल ले? नक्षत्र शास्त्र सःस्यूम्ह जुयाः। दुने झी नक्षत्र शास्त्र धाइपिं दु नि, नक्षत्र थ्व थौं चाहिँ भिं, थ्व मभिं, अथे अथे धकाः ज्योतिष शास्त्र याना वःपिं दु नि। ज्योतिष शास्त्र याइम्ह, ज्योतिष शास्त्रयागु ज्या याना वःम्ह जुयाः चाहिँ 500 पटक तक चाहिँ जन्म कयाः वये धुंकल। आः वइगु व संस्कार का। आः इमिसं नं न्ह्याबलें नं तारायागु, ग्रहयागु हिसाब किताब यानाच्वनी नि। आः व हे संस्कारं चाहिँ छु जुल ले, आकाशय् त्वले जुयाः स्वयाच्वं जुयाच्वन। अले आनन्द, मेम्ह छम्ह दु सु ले, तसकं हे ध्यानपूर्वकं उपदेश न्यनाबिज्याःम्ह। व मनू नं विभिन्न थासय् जन्म कयाः वये धुंकल थ्व संसारय्। दुर्गति वनाः जन्म कयाः वये धुंकल, ब्रह्मलोक, दिव्यलोक इत्यादि थासय् जन्म कयाः वये धुंकल। तर अतोत रूपं 500 वर्ष तक चाहिँ, 500 जन्म व मनू चाहिँ वेद पारंगतम्ह जुयाः सःस्यूम्ह, वेदयागु बारे सःस्यूम्ह जुयाः जन्म कयाः वये धुंकल। गुलि? 500 जन्म तक। अय्‌जुयाः चाहिँ गुकी व वेद पारंगतम्ह जुयाः जन्म कयाः वःगु कारणं यानाः चाहिँ उइके भतिचा छु दु ले? धर्मया प्रति आस्था दु, धर्मया प्रति श्रद्धा दु, व थें धर्म क्वातुक न्यनीगु स्वभाव दु। अय्‌जुयाः चाहिँ व मनू छु यानाच्वन? धर्म क्वातुक न्यनाच्वंम्ह जुयाच्वन। आः थ्व न्यागूगु चरित्र स्वभाव दुपिं अथे हे झीके नं विभिन्न स्वभाव दयाच्वनी नि। थ्व न्यागूगु स्वभाव दुपिं मध्ये झीपिं नं छगू छगू स्वभाव दुपिं दयाच्वनी। आः व थःम्हं चाय्‌के माल का। आः भगवान बुद्धं थें छ चाहिँ थ्व चरित्र स्वभाव दुम्ह, छ न्हापा थ्वम्ह थथे थथे जन्म कयाः वये धुंकल धकाः धायेफुपिं दःसा ला धाइगु खः। तर भगवान बुद्ध थें अथे धायेफुपिं ला मरु। आः झीके नं अय् विभिन्न प्रकारया छगू छगू चरित्र स्वभाव झीके नं दु। अले आनन्द भन्ते नं हानं न्यनाबिज्याइ कि भगवान शास्ता, अय् संस्कार दय्‌काः जन्म काये मालीगु कारण छु ले? अनन्त बार थ्व संसारय् बार बार झीपिं जन्म काये मालीगु कारण छु ले धकाः आनन्द भन्ते नं न्यनीबलय् भगवान बुद्धं छु जवाफ बियाबिज्यात? न्हाचः जिं ब्वनागु गाथा देशना यानाबिज्यात। नत्थि रागसमो अग्गि। थ्व राग समानगु मि मेगु द हे मरु हं। मि पुइबलय् झीत सह याये थाकु नि। मि झीत गय् पुइ नि, मि पुइ धकाः सह याये थाकु। छकूचा मि जक पूसां नं झीत सह याये थाकु। तर थ्व राग धकाः धइगु थ्व चिज कि आसक्त जुइ स्वभावय् बुलय् याका तइगु। गथे कि चाकु दुथाय् भुजिं भुनी थें हे थ्व रागया कारणं यानाः चाहिँ न्ह्याबलें छु जुयाच्वनी? न्ह्याबलें चाहिँ झी व थःत यःगु चिजय् चाहिँ भुलय् जुयाच्वनी। थ्व कल्पान्त मि धकाः दु का। कल्पान्त मि धकाः धइगु छु, कल्पान्त अग्नि धकाः धाइ का। कल्पान्त मि धकाः धइगु समय बिते जुयावंलिसे छन्हुया दिनय् छु जुइ ले? थ्व विश्व हे विनाश जुइ। भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु नि, सप्त सूर्यंगम सूत्रय् कना बिज्याःगु दु। थौं झीसं खनाच्वना थें जाःगु सूर्य थ्व विश्व विनाश जुइगु अवस्थाय् थौं झीसं खनाच्वनागु सूर्य थें न्हय्गू सूर्य लुया वइतिनि हं। छम्ह सूर्ययागु जः उलिमछि सह याये थाकुसा, थ्व सूर्ययागु, न्हय्म्ह सूर्ययागु लुया वइबलय् छु जुइ? भगवान बुद्धं कना बिज्यात कि व अवस्थाय् थ्व धरती धकाः धइगु छुं जक हे ल्यनी मखु। थ्व जमिनय् दुगु छुं जक हे ल्यनी मखु। थ्व आकाशय् दुगु छुं जक हे ल्यनी मखु। मिखां न्ह्याये मदय्क झीसं लखं जायाच्वंगु समुद्र धकाः धइगु छुं जक हे ल्यनी मखु। छु जुइ? व दिनय् चाहिँ ध्वस्त हे जुयावनी। उकियात छु धाइ? कल्पान्त अग्नि धकाः धाइ का। कल्प अन्त जुइगु अवस्थाय्, कल्प सिधइबलय् चाहिँ थौं झीसं खनाच्वनागु सूर्य थें जाःगु न्हय्गू सूर्य लुया वयाः चाहिँ थ्व विश्व ब्रह्माण्ड, थ्व पृथ्वीयात हे ध्वस्त यानाछ्वइ। उकियात कल्पान्त अग्नि धकाः धाइ का। थ्व ग्यानापु कि ग्यानापु मजू? थ्व कल्पान्त अग्नि ग्यानापु कि ग्यानापु मजू? छुं छता हे ल्यनी मखु, ध्वस्त हे जुइ। तर भगवान बुद्धं कना बिज्यात छु ले? थ्व कल्पान्त अग्नि सियाः नं रागरूपी मि चाहिँ ग्यानापु हं। छाय् ले? थ्व रागरूपी मि छाय् ग्यानापु ले? कल्पान्त अग्नि धइगु चिजं चाहिँ छकः जक झीत पुइकी। कल्पान्त अग्नि, कल्पान्त मि धकाः धइगु चिजं छकः जक झीत पुइकी, छकः जक झीत सास्ती याइ, अनं सिधल। तर चाहिँ रागरूपी मि चाहिँ छिनछिनय् आः आः हे झीत पुनाच्वंगु दु। रागरूपी मि आः आः हे पुनाच्वंगु दु। जस्तै कि कल्पान्त अग्नि हे धायेमा, मेव मेव मि हे धायेमा, गनं मि च्याकीबलय् छु खने दइ? मि च्याकीबलय् छु खने दइ? कुँ खने दइ नि। मि च्याकीबलय् कुँ खने दइ, तर कुँ हे खने मदय्क दुने गुनगुन, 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 गुनगुन हरेक क्षणय् च्यानाच्वनीगु चिज का थ्व रागरूपी मि। पिने मि च्याइ चाहिँ झीसं खनाच्वना, कुँ थाहां वइबलय् चाहिँ, ओहो, कुँ थाहां वल, फलाना थासय् मि च्यानाच्वंगु दु जुइ धकाः झीसं सियाच्वनी, चाय्काच्वनी। तर रागरूपी मि धकाः धइगु झीगु मनय् च्यानाच्वंगु थ्व मि धकाः धइगु कुँ पिहां वइ मखु। खने मदय्क गुनगुन, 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 गुनगुन च्यानाच्वनीगु मि। थ्व मि चाहिँ हरेक बार चाहिँ झीत पुनाच्वनी। धात्थें स्वाभाविक मि पुइगु चाहिँ सह याये अःपु। तर रागरूपी मि पुइगु सह याये थाकु। छाय् ले? थ्व रागरूपी मि धकाः धइगु थुलि ग्यानापु, थुलि ग्यानापु कि झीत थ्व रागरूपी मि थ्व जन्मय् जक सास्ती याइ मखु। गुबलय् तक थ्व रागरूपी मि झीत सास्ती याइ ले? छिनछिनय् सास्ती याइ, जन्म जन्म पतिकं सास्ती याइ। कल्पान्त मि सियाः नं चर्को जू कि मजू? कल्पान्त मि धकाः धइगु ला छकः झीत पुकल, सिधल। उबलय् छु जुइ माःगु जुल, सिधल का उबलय्। तर रागरूपी मि धकाः धइगु छिनछिनय् झीत पुकाच्वनी, उथें जन्म जन्म पतिकं झीत थ्व रागरूपी मि पुकाच्वनी। अय्सा ग्यानापु मि छु ले? कल्पान्त मि ग्यानापु ला कि रागरूपी मि ग्यानापु? रागरूपी मि ग्यानापु। राग धकाः धइगु उलि ग्यानापु, जस्तै कि झीसं थौंकन्हय् समाचारय् न्यनाच्वनागु दु। मिसा मिजं यःत्यः जुयाः गुबलय् गुबलय् मिसा मिजं छुतय् जुइ। छुतय् जुइबलय् व मिसां व मिजनं छु तक याइ ले धकाः धायेबलय् थःम्हं यय्काम्ह मिजंयात तक हे स्यायेत लिफः स्वइ मखु। यःत्यः जुयाः चाहिँ थःम्हं यय्काम्ह मिसायात तक हे स्यायेत चाहिँ लिफः स्वइ मखु। राग। राग धकाः धइगु उलि तक ग्यानापु। होश दु कि मदु? म्हिगः म्हिगः समाचारय् झीसं न्यना, जब अजिम्हय्सिगु 1 तोला लुँयागु चाचाया लागि चाहिँ छय्म्ह अजिम्हय्सित हे स्यानाबिल। राग। ग्यानापु जू कि मजू? जग्गा जमिन ध्यबा धन सम्पत्ति काय् कारणं यानाः काय् म्ह्याय्‌पिन्सं मांबौ धाइ मखु, मांबौपिन्सं काय् म्ह्याय् धाइ मखु। छु ले राग धकाः धाइगु, तृष्णालय् झीपिं भुले जुल धकाः धाःसा रागं झीपिं, झीगु मनय् चाहिँ रागरूपी मि चाहिँ गुनगुन, गुनगुन, गुनगुन च्यानाच्वन धकाः धाःसा अन थाय् लाक चाहिँ थःम्हं छु याइ व तक नं धाये मफु। गुबलय् गुबलय् रागया कारणं यानाः, जस्तै कि सुनां मिजः नं मिसायात यःत्यः जुइबलय् थःत यःम्ह चाहिँ त्वःतावन। व रागया कारणं यानाः झुन्डय् जुयाः सीत तक नं, आत्महत्या यायेत तक नं लिफः स्वइ मखु। व विनाश छाय् जुल ले? झीगु थ्व समाजय् झीसं थ्व खनाच्वनागु थ्व विनाशकारी स्वभाव छाय् झीसं खनाच्वन ले? राग। छगू देशं मेगु देशयात चाहिँ वर्षा वइ जुइ थें हे बम वर्षा यानाः चाहिँ देशय् ध्वस्त याइगु कारण छु ले? राग। छगू देशं मेगु देशयात आक्रमण यायेगु राग। ध्यबा, धन सम्पत्ति, राग धकाः धाइगु उलि तक ग्यानापु। अय्‌सा थ्व राग धकाः धाइगु गन दु ले? झीगु मनय् दुने दु। कल्पान्त अग्नि, अथे मखुसा कल्प विनाश जुइगु अवस्थाय् च्याइगु मिसाया नं झीगु मनय् थ्व छिनछिनय् च्यानाच्वंगु मि ग्यानापु कि ग्यानापु मजू ले? व मि चाहिँ झीत आः नं पुकाच्वंगु दु, कन्हय् नं पुकाच्वनी। थ्व जन्मय् जक मखु, मेगु जन्मय् नं व रागरूपी मि हे झीत पुकातइ। ग्यानापु जू कि मजू? अय्‌जुयाः हे भगवान बुद्धं छु कना बिज्यात, नत्थि रागसमो अग्गि, थ्व रागयात समान याये फुगु मि चाहिँ मेगु छुं हे मरु धकाः वसपोलं कना बिज्यात। थ्व राग धकाः धइगु ज्ञान लाभ याना कयातइगु ज्ञान तक हे भंग जुइगुपति चिज थ्व। यःत्यः धकाः धइगु थ्व स्वभावया कारणं यानाः हे छु जुइ ले? राग, द्वेष, मोह उत्पन्न जुइ हं। यःत्यः, स्नेह जा धाःगु छु ले? यःत्यः। न्ह्यागु चिजय् नं झी यःत्यः धइगु दु नि। यःत्यः धकाः धइगु थ्व कारणं यानाः हे स्नेह जा धाःगु थ्व हे का। यःत्यः धइगु थ्व कारणं यानाः हे लोभ उत्पन्न जुइ हं। थ्व यःत्यः धकाः धइगु थ्व कारणं यानाः हे छु जुइ? द्वेष स्वभाव तं उत्पन्न जुइ हं। थ्व यःत्यः धकाः धइगु थ्व स्वभावया कारणं यानाः हे छु जुइ? मोह स्वभाव उत्पन्न जुइ हं। गन उत्पन्न जुइ ले थ्व? झीगु मनय्। झीगु मनय् आश्रित जुयाः हे, झीगु मनय् हे थ्व मनया कारणं यानाः हे लोभ, द्वेष, मोह उत्पन्न जुइ। व हे लोभ, द्वेष, मोह झीत छु याइ ले? ध्वस्त याना छ्वइ। झीगु कारणं हे व उत्पन्न जुल, हानं झीत हे ध्वस्त याना छ्वल। गथे कि सिमा आश्रय यानाः हे गुँखि उत्पन्न जुल, व हे गुँखिं हानं व हे सिमायात स्यंका छ्वइ। झीगु कारणं यानाः हे लोभ, द्वेष, मोह उत्पन्न जुल, हानं व हे लोभ, द्वेष, मोहं हे झीत हे ध्वस्त याना छ्वइ। संसारय् बार बार जन्म जन्म पतिकं नं झीत उकिं दुःख बियाच्वनी, जन्म जन्म पतिकं नं झीत उकिं पुकाच्वनी, जन्म जन्म पतिकं नं झीत सास्ती बियाच्वनी। अय्‌जुयाः भगवान बुद्धं छु धया बिज्यात, कल्पान्त मि ग्यानापु मजू हं, तर छिनछिनय् झीगु मनय् च्यानाच्वंगु मि उलि तक हे ग्यानापु हं। उकिं भगवान बुद्धं कना बिज्यात, नत्थि रागसमो अग्गि, थ्व राग समान ग्यानापुसे च्वंगु मि छुं हे मरु हं। अय्‌सा थ्व रागयात त्वःते फय्‌कि, त्वःते फय्‌कि। भगवान बुद्धं कना बिज्याःगु हे ला खः नि। जिगु, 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 जिगु धकाः चाहिँ केके फुनाच्वनी मुंकीगु व मखु। हानं त्याग याये धकाः धायेवं नं दु सर्वेसर्व त्याग याये व नं मखु। दु चिज थःत द हे दु, तर व हे चिजय् सदां आसक्त जुइ मते। दु चिज झी दय्‌के नं माल, तर व उकेगु लागि हे झीपिं मरिमेति झीपिं लगे जुइ मते। दु चिज दय्‌का नं वने माल। दु चिज भोग नं याये माल, तर चाहिँ उके हे चाहिँ आसक्त जुइ मते, धर्मयात नं लुमंकी, छुं भतिचा त्याग नं याये सय्‌की। त्याग याये धकाः धइगु नं विभिन्न प्रकारं दु। थ्व भगवान बुद्धयागु धर्मय् थ्व त्याग याये धकाः धइगु ब्याहारय् वयाः छुं छता चिज का जिं फलानागु चिजयात जिं थ्व छता दान बी धकाः चाहिँ नांयागु लागि दान बीपिं नं दु। धायेबलय् चाहिँ थःके दुगु ध्यबा चाहिँ दान बिल, तर नांयागु आसक्ति, नांयागु प्रतिलोभ ला। अय्‌जुयाः चाहिँ दान बीगु धकाः धइगु थुलि चिज कि सुथय् दन साय्‌कम्हं झीसं ई फाये थें हे व दान बीगु चिज बी फय्‌के माः हं। थःम्हं सुथय् दन साय्‌कम्हं फाये धुनुगु ई जिगु ई धकाः चाहिँ काः वइ मखु। अथे हे दान बी धुनु चिज दान बिल सिधल न्ह्यागु हे जुइमा। भगवान बुद्धयागु दानयागु विशेषता व हे का। अय्‌जुयाः भगवान बुद्धं छु कना बिज्यात, थ्व रागयात मदय्‌केगु खःसा चाहिँ भतिचा त्वःते नं सय्‌की हं, त्याग याये नं सय्‌की हं। अय्‌जुयाः थौं गुगु भगवान बुद्धं धम्मपदय् मल्लवग्गय् उल्लेख जुयाच्वंगु गाथायात कयाः उपदेश कनागु। थ्व उपदेश न्यनाः व न्याम्ह चरित्र स्वभाव दुपिं उपासकपिनिगु बारे कना नि जिं। इपिं न्याम्ह छु जुल ले? थ्व उपदेशयात न्यनाः इपिं न्याम्ह चाहिँ मार्गफलय् थ्यन। कुतः दयाः, कुतः दय्‌क मन तयाः झीसं व धर्मयात अभ्यास याये फुसा व हे छिनय् झीपिं मार्गफल लाभ याना काये फु। अयो संसारय् 500, 500 जन्म तक नं अयो अयो संस्कार दय्‌का वयाः नं लास्टय् आनन्द भन्तें नं प्रश्न न्यन, छु कारणं इगु थ्व संसार थथे जुल धकाः न्यंबलय् थ्व हे राग द्वेष मोहया कारणं हे इपिं इगु संस्कार थथे जुयाच्वंगु खः धकाः उपदेश कना बिज्याःबलय् थ्व उपदेशयात न्यनाः छु जुल, मार्गफलय् थ्यन। ला, अय्‌जुयाः झीपिं नं अथे जुइ मफुपिं मखु। झीके नं व बीज दु, मार्गफल लाभ याना कायेगु। उकिया लागि छु याये माल ले? कुतः याये माल, धर्म याये माल। अय्‌जुयाः थौं जिं थ्व कारण, प्यंगू कारण मध्ये छपिन्त कनागु छगू कारण जक, रागयागु बारे जक। अझ दोष धकाः धइगु गुलि ग्यानापु, मोह धकाः धइगु गुलि ग्यानापु, तृष्णा धकाः धइगु गुलि ग्यानापु वल कने हे मानि। अय्‌जुयाः थुलि हे जक थुइका बिज्याहुँ कि ला, झीसं नं व्यावहारिक जीवनय्, दैनिक जीवनय् झीगु मनय् दुने च्यानाच्वंगु रागरूपी मियात झीसं छु याये फय्‌के माल? झीसं चाहिँ उकियात स्याना छ्वयेगु कुतः याये माल। उकियागु लागि छु याये माल? दान अभ्यास याये माल। उकिया लागि त्याग अभ्यास याये माल। ला, उकिं थौं आमाइ खुन्हु झी सकल उपासक उपासिकापिं थन सुमंगल विहारय् सहभागी जुयाः आमाइ खुन्हु जुयाच्वंगु बुद्ध पुजा, ध्यान भावना, प्रवचन इत्यादि कार्यक्रमय् सहभागी जुया बिज्यात सकल छलपोल छिकपिन्त यक्व यक्व निरोगी सुस्वास्थ्य लाभ जुइमा, दीर्घायु जुइमा, मंगलमय जुइमा। छपिन्सं नं भगवान बुद्धयागु उपदेशयात क्वातुक अभ्यास यानाः, भगवान बुद्धयागु उपदेशयात क्वातुक झीसं अध्ययन यानाः, सय्‌का सीका थुइका थ्व भवसागरं याकनं याकनं मुक्त जुयाः निर्वाण ज्ञान लाभ याना काये फुपिं जुइमा धकाः मतिइ तयाः सकसिनं छकः साधुकार धयाबिज्याहुँ। Supported by Tirtharatna बज्राचार्य व अमिता बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। दिवंगत जिमि बा बेखाज्योति बज्राचार्य, मां हेरामाया बज्राचार्य व दिवंगत बा वीरबहादुर शाक्य व मां दानमाया शाक्ययात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नुच्छेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, पिपल बोट सिनेमा रोड हेटौँडा। सजला डंगोल, सम्पदा सुवाल, डल्लु येँ। चक्रमान डंगोल, शान्ति डंगोल, डल्लु येँ। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दिवंगत गौरीदास नकर्मीयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तिरिमय्जु लक्ष्मी नकर्मी, काय् दिपेश नकर्मी, बालकुमारी यल। दिवंगत बाज्या मानु महर्जन, बजे लक्ष्मी महर्जन, बा तरिबाबु महर्जन, मां मय्जु महर्जन, कका नारायण महर्जन, काकी सेतीमाया महर्जन, दाइ तीर्थ महर्जन व बेखा नारायण महर्जनयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नानीछोरी महर्जन, डल्लु आवास येँ। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु ज्याझ्वःया दाता पुल्चोक निवासी दिलराज शाक्य व चम्पानानी शाक्यया सुपुत्र श्री धीरज शाक्य मत्यवं हे दिवंगत जूगुलिं वय्कः सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना यानाच्वना। एैपसिक धार्मिक कार्यक्रम सुमंगल विहार परिवार। थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न महास्थविरप्रति नं यक्व यक्व कृतज्ञता देछानाच्वना। अथे क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य व एडिटर रिक्की महर्जनप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। थुगु ज्याझ्वः गथे च्वं? ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वया हयेधइगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय, आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मङ्गलम्। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो।